आज़ाद व्यू यूट्यूब चैनल में भलीकार। दोस्तों, छा तव्हां ज़हीन ऐं होशियार आहियो? जेकॾहिं हा त हिन वीडियो में असां तव्हां खां पुछंदासीं कॉमन सेंस जा ऐं जनरल नॉलेज जा मुख़्तलिफ़ दिलचस्प सवाल। जवाब ॾियण लाइ तव्हां वटि कुझु सेकंड जो टाइम मौजूदु हूंदो। सवाल नंबर पहिरियों आहे त उहो कहिड़ो पखी आहे जेको कननि सां ॾिसी सघे थो? जनरल नॉलेज जो हीउ दिलचस्प सवाल आहे त उहो कहिड़ो पखी आहे जेको पंहिंजे कननि सां बि ॾिसी सघे थो? जवाब चमड़ो। सवाल नंबर 2 आहे त उहा कहिड़ी शइ आहे जेका असां हथ लॻाइण खां सवाइ टोड़े सघूं था? कॉमन सेंस जो ई सवाल आहे त उहा कहिड़ी शइ आहे जेका असां हथ लॻाइण खां सवाइ टोड़े सघूं था? दोस्तों, जेकॾहिं तव्हां चैनल ते नवां आहियो त चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। हर वीडियो जी नोटिफिकेशन जे लाइ घंटी वारे बटन खे दॿाइजो। हिन सवाल जो जवाब आहे त वाहिदो। सवाल नंबर 3 आहे उहा कहिड़ी फैक्ट्री आहे जंहिंमें 32 मज़दूर ऐं हिकु औरत कमु करे थी? कॉमन सेंस जो ई सवाल आहे त उहा कहिड़ी फैक्ट्री आहे जंहिंमें 32 मज़दूर ऐं हिकु औरत कमु करे थी? गुजरात टाइप ते ई सवाल आहे। तव्हां चाहियो त कुझु सेकंड सोचे जवाब ॾियो। जवाब आहे वात। 32 नंद ऐं हिकु ज़बान। सवाल नंबर 4 आहे त उहो कहिड़ो साल आहे जंहिंखे उबतो लिखो या सुबतो को फ़र्क़ु नथो पवे? ज़हनी आज़माइश मुतालिक़ ई दिलचस्प सवाल आहे त उहो कहिड़ो साल आहे जंहिंखे उबतो लिखो या सुबतो को बि फ़र्क़ु नथो पवे? दोस्तों, हीअ वीडियो तव्हांखे कीअं पई लॻे पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कजो। हिन सवाल जो जवाब आहे 1991। सवाल नंबर 5 आख़िरी ऐं इंतहाई दिलचस्प सवाल आहे त उहा कहिड़ी शइ आहे जेको अंधो बि ॾिसी सघे थो? कॉमन सेंस जो इंतहाई दिलचस्प सवाल त उहा कहिड़ी शइ आहे जेको अंधो बि ॾिसी सघे थो? दोस्तों, जेकॾहिं तव्हां चैनल ते नवां आहियो चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं हर वीडियो जी नोटिफिकेशन जे लाइ घंटी वारे बटन खे ज़रूरु दॿाइजो। सवाल आहे त उहा कहिड़ी शइ आहे जेको अंधो बि ॾिसी सघे थो? जवाब ऊंदाही ऐं ख़्वाब। जी हा, अंधो ख़्वाब ऐं ऊंदाही ॿई शयूं महसूसु करे ॾिसी सघे थो। साथियो, तव्हांखे हीअ वीडियो कीअं लॻी? पंहिंजी राय जो इज़हार कजो। दुआउनि में असांखे यादि रखिजो। अल्लाह हाफ़िज़।